मंसूर जो हम नशा जंहिंजे नाले खां ॾकंदड़ मना ताईं उज़ा। सरमंदे गीती मंसूर जो हम नशा जंहिंजे नाले खां ॾकंदड़ मना ताईं उज़ा। हिन सां लश्कर खज़ाने सां राकश लड़िया। हिन चयो मूले काफ़ी आहे मुंहिंजो हिन चयो मूले काफ़ी आहे मुंहिंजो ख़ुदा। हिन ज़माने जी खोटी रवायत भॻी। हिन चयो माण्हू माण्हू आहे यज़दा न आहे। हिन जे ॾींहं में सफ़ेद पगड़ियूं बदल अहिल तस्बीब हुआ अहिल तकवाब हुआ। बुत परस्ती सां अटकण जी ज़रूरत न हुई अहिल मुनसिब हुआ ऋण जा जोदाब हुआ। हिकिड़ो मर्दे कलंदर सफ़ा नातवां जंहिंजी दस्तार फाटल ऐं नीलूं हुई जंहिंजे कपिड़नि ते चटियूं ऐं पेवंद हुआ। जान ताननि जे तीरनि सां सीरूं बि हुई जंहिंजे कपिड़नि ते चटियूं ऐं पेवंद हुआ। जान ताननि जे तीरनि सां सीरूं बि हुई। हिन जी ललकार सां लरज़िया बुत ख़ुदा ऐं चंदू ख़ाननि जी चांट बि धुड़कण लॻी। किन त सजाद पोशनि जा पटका डरिया दिलि में पीरनि ऐं अमीरनि जी धड़कण लॻी। जे मसंद नशीनो घणो ई थियो हाणे दरगाहूं तकिया बि ख़ाली कयो। को मलाइक जो मसजूद इंसान अचे उन जे भेजे में न गांजा न अफ़ीनूं भरियो। हिकिड़ो यसरब जी मिटी खे चुंदड़ मलंग तख़्त तख़्ता उखेड़े वियो तागोत जा। कुंभेज़नी चयाईं ज़मानो उथियो जलियो। पोइ कारियुनि ॾिॾनि जो कटक छा वरियो। पंहिंजनि वारनि मथाणनि ते डोड़ा लॻा। लाड तुंहिंजी लिटिल सींद लुटबी रही। हू जलियो कल्ह ठठो अॼु कलाची बि वई। अॼु तमाची ये तड़ता मुहाणा तड़िया जामी ऐं फापी जी मैयत थी। पोइ लकी जे चश्मनि में लावो भरियो। हिकिड़ी चीते जी चंगार चोफेर थी। पोइ शींहं पोड़े जूं सन में अखियूं थी खुलियूं। पोइ ॻोठनि ऐं शहरनि में का चीर अथई। मक़तलनि जे भितियुनि ते पढ़ी थो त पढ़ ॿी शहीदनि जे रत जी कहाणी न आहे। हिकिड़ो बिलावलो जो घाणे में कटिजी वियो। हिकिड़ो सैयदा जंहिंजी पुॼाणी न आहे। हे ज़माना असांजो कबीलो कुठो खून नाहक जी कंहिंसां शिकायत न आहे। तुंहिंजी ऊची रविश जी न परवाह अथऊं खून आशक लेकिन हरारत न आहे। पाण चाहियूं था पंहिंजे भरे बाग़ में पंहिंजी हाजत पंहिंजी हुक्मरानी हुजे। कंहिं बि फिरौन जी छाले पूॼा कयूं हिकु ख़ुदा जी निरड़ ते निशानी हुजे। तुंहिंजो नसीबो सुणाऊं न थियो दीन जे नाम ते तोखे दूतनि फुरियो। ॾेई क़ुरान ज़ामन कंहिं त लोठो कयो। देस तुंहिंजे खथोरी जी हिबकार में वसन जोगी रमता भला। सिर भितियुनि सां हणियो पिया सदाऊं ॾियनि हाणे जाॻो मिठा जाॻो मिठा जाॻो।